मुल्क भर में ईद उल अजहा के मौके पर मौसम इंतहाई गर्म और खुश्क रहने की पेशगोई की गई है। महकमा मौसमियात ने खबरदार किया है कि कराची समेत मुल्क के बेशतर हिस्सों में शदीद हीट वेव के हालात पैदा हो सकते हैं। माहिरीन का कहना है कि भारत से आने वाली गर्म हवाओं के बायस दर्जा हरारत में नुमाया इजाफा हो रहा है, जिससे इंसानी जिंदगी मुतासर होने का खदशा है। इस सूरत हाल में आवाम को मशवरा दिया गया है कि वो गैर जरूरी तौर पर घरों से ना निकलें और पानी का ज्यादा से ज्यादा इस्तेमाल करें। खास तौर पर दोपहर के वक्त सायादार जगहों पर क़याम को तरजीह दें ताकि लू लगने के खतरात कम किए जा सके। ये गर्मी की लहर ईद के दिनों में कुर्बानी के जानवरों की देखभाल करने वालों के लिए भी बड़ा चैलेंज साबित होगी। एहतियाती तदाबीर इख्तियार करना अब वक्त की जरूरत बन चुका है। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने इस्लामाबाद में पाक चीन सिफारती ताल्लुकात की 75वीं सालगिरह की तकरीब से खिताब करते हुए कहा है कि चीन ने हमेशा एक चट्टान की तरह पाकिस्तान का साथ दिया है। उन्होंने खास तौर पर माशी बहरान और सैलाब जैसी आफात में चीन की फौरी मदद को सराहा है। वज़ीर आज़म का कहना है कि सी पैक के मंसूबे पाकिस्तान की तरक्की के लिए कलीदी अहमियत रखते हैं और इनमें मजीद बेहतरी लाई जाएगी। खिताब के दौरान उन्होंने दोनों ममालिक के दरमियान आवाम से आवाम के राब्तों को मजबूत बनाने पर जोर दिया और वाज़ेह किया कि ये दोस्ती हमालिया से बुलंद और समंदरों से गहरी है। इस मौके पर चीनी सफीर भी मौजूद थे, जिन्होंने पाकिस्तान के साथ हर शोबे में ताउन जारी रखने के अज़्म का इयादा किया। ये ताल्लुकात खित्ते में इस्तेहकाम के लिए रीढ़ की हड्डी की हैसियत रखते हैं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने प्रिंस रहीम आगा खान का वज़ीर आज़म हाउस आमद पर गर्मजोशी से इस्तकबाल किया। एक अहम मुलाकात के दौरान दोनों रहनुमाओं ने पाकिस्तान में समाजी और माशी तरक्की के मंसूबों पर तफसीली तबादला ख्याल किया। वज़ीर आज़म ने आगा खान डेवलपमेंट नेटवर्क यानी AKDN की तालीम, सेहत और गुर्बत के खात्मे के लिए की जाने वाली कोशिशों की तारीफ की। उन्होंने कहा कि पाकिस्तान उनके दरीना ताउन को कद्र की निगाह से देखता है और इस शराकतदारी को मजीद वुसअत देना चाहता है। प्रिंस रहीम ने भी हुकूमत पाकिस्तान के ताउन का शुक्रिया अदा किया और आज़म ज़ाहिर किया कि उनका नेटवर्क पाकिस्तान के दूर दराज इलाकों में मयार जिंदगी बुलंद करने के लिए अपना काम जारी रखेगा। मुलाकात में शुमाली इलाका जात में सयाहत और माहौलियाती तहफ़्फ़ुज़ के मंसूबों पर भी बातचीत की गई है, जो मुल्क की मईशत के लिए गेम चेंजर साबित हो सकते हैं। रावलपिंडी के जोनल हेडक्वार्टर में एक पुरवकार तकरीब मुनक़्क़द की गई, जिसमें आर्मी चीफ फील्ड मार्शल सिदासी मुनीर ने शिरकत की। इस मौके पर उन्होंने दहशतगर्दी के खिलाफ जंग को मुंतक़ी अंजाम तक पहुंचाने का पुख्ता अज़्म का इजहार किया। आर्मी चीफ ने वाज़ेह किया है कि जब तक मुल्क में मुकम्मल और पायदार अमन कायम नहीं हो जाता, हमारी कार्रवाइयाँ जारी रहेंगी। तकरीब के दौरान मादर वतन के लिए जाने निछावर करने वाले शहदा के खानदानों को तमग़े दिए, जबकि गाजियों और अफसरान की खिदमात को भी सराहा गया। आसिम मुनीर का कहना था कि शहदा और गाजी हमारा असल फख्र हैं और इनकी कुर्बानियां हर पाकिस्तानी के लिए एक मुक़द्दस अमानत हैं। ये तकरीब इस बात का सबूत है कि पाकिस्तानी फौज अपने जवानों की कुर्बानियों को कभी फरामोश नहीं करती है और मुल्क की सालमियत पर कोई समझौता नहीं किया जाएगा। इस तकरीब ने एक बार फिर दहशतगर्दी के खिलाफ पूरी कौम और फौज के मुत्तहिदा अज़्म को दुनिया के सामने वाज़ेह किया है। फील्ड मार्शल सिदासी मुनीर ने एक बार फिर वाज़ेह किया है कि पाकिस्तान से दहशतगर्दी के मुकम्मल खात्मे तक चैन से नहीं बैठेंगे। उनका कहना था कि मुल्क में पायदार अमन की बुनियाद हमारे शहदा के खून से रखी गई है और इस अमन को हर सूरत बरकरार रखा जाएगा। उन्होंने मजीद कहा कि शहदा और गाजी कौम का फख्र है और उनका एहतराम हम सब पर लाजिम है। आसिम मुनीर ने कौम को यकीन दिलाया कि सिक्योरिटी फोर्सेज किसी भी दुश्मन का मुकाबला करने के लिए हम वक्त तैयार हैं। इस बयानिए का मकसद दहशतगर्दों को ये पैगाम देना है कि रियासती रट पर कोई सौदेबाजी नहीं होगी। फौजी क़यादत के इस बयान से मुल्क की दिफाई हिकमत अमली में मजीद मजबूती नजर आती है। फील्ड मार्शल ने तमाम इदारों के ताउन से दहशतगर्दों के नेटवर्क्स को मुकम्मल तौर पर तबाह करने का अज़्म दोहराया। ये खिताब एक ऐसे वक्त में आया है जब खित्ते में सिक्योरिटी चैलेंजेस बढ़ रहे हैं और पाकिस्तान अपना दिफा मजबूत कर रहा है। पंजाब हुकूमत ने सूबे के तमाम हवाई अड्डों और PAF बेसिस के इर्द गिर्द दफा 144 नाफिज कर दी है। ये फैसला फिजाई सफर को महफूज बनाने और हादसात से बचने के लिए किया गया है। नोटिफिकेशन के मुताबिक अब एयरपोर्ट की 13 किलोमीटर की हदूद में लेजर लाइट्स के इस्तेमाल और जानवरों की बाक़ियात फेंकने पर मुकम्मल पाबंदी होगी। अक्सर देखा गया है कि परिंदों के हवाई जहाजों से टकराने के बाइस कीमती जानों और हथियारों को नुकसान पहुंचता है। इसी खतरे के पेश नजर ये इक़दाम किए गए हैं। ये पाबंदी अगले 30 दिनों तक बरकरार रहेगी और खिलाफवर्जी करने वालों के खिलाफ सख्त कानूनी कार्रवाई की जाएगी। जिला इंतजामिया को हिदायत की गई है कि वो इन इलाकों में सफाई सुथराई और हिफाजती इक़दाम को यकीनी बनाए। इस पाबंदी का मकसद अवाम की जानो माल का तहफ़्फ़ुज़ और कौमी असासों को किसी भी नागहानी हादसे से बचाना है। इंतजामिया ने शहरियों से अपील की है कि वो इन क़वानीन पर सख्ती से अमल करें।
شمالی وزیرستان میں سیکیورٹی فورسز نے ایک کامیاب انٹیلیجنس بیسڈ آپریشن کیا ہے جس کے نتیجے میں ایک اہم کمانڈر سمیت 4 دہشت گرد جہنم واصل کر دیے گئے ہیں۔ ذرائع کے مطابق یہ دہشت گرد سیکیورٹی فورسز اور معصوم شہریوں پر حملے میں ملوث تھے۔ ہلاک ہونے والے دہشت گرد کمانڈر کے سر کی قیمت 30 لاکھ روپے مقرر کی تھی جو علاقے میں دہشت کی علامت سمجھا جاتا تھا۔ اس کارروائی کے دوران دہشت گردوں کے خفیہ ٹھکانوں سے بڑے مقدار میں جدید اسلحہ اور دھماکہ خیز مواد بھی برآمد کر لیا گیا ہے۔ پاک فوج کے ترجمان کے مطابق علاقے کو کلیئر کرنے کے لیے سینیٹائزیشن آپریشن ابھی جاری ہے۔ سیکیورٹی فورسز کا کہنا ہے کہ ملک میں دہشت گردی کے مکمل خاتمے تک اس طرح کی کارروائیاں بلا امتیاز جاری رہیں گی۔ اس بڑی کامیابی سے علاقے میں امن و امان کی صورتحال بہتر ہونے کی امید ہے اور مقامی لوگوں نے فورسز کے اس اقدام کی بھرپور حمایت کی ہے۔ دہشت گردوں کی ہلاکت سرحد پار سے ہونے والے مداخلت کے خلاف ایک بڑا پیغام ہے۔ اقوام متحدہ کی سلامتی کونسل میں پاکستان نے بھارت کا مکروہ چہرہ ایک بار پھر بے نقاب کر دیا ہے۔ پاکستانی مندوب سائمہ سلیم نے خطاب کرتے ہوئے بھارت پر دہشت گردی برآمد کرنے اور اقلیتوں پر ظلم و ستم ڈھانے کی سنگین الزامات عائد کیے ہیں۔ انہوں نے واضح کیا کہ پاکستان میں ہونے والے کئی دہشت گردانہ کارروائیوں کے دورے سرحد پار سے جڑے ہوئے ہیں۔ پاکستان نے ثبوت پیش کیے ہیں کہ کس طرح افغان سرزمین کو استعمال کرتے ہوئے پاکستان پر حملوں کی مالی معاونت کی جا رہی ہے۔ یہ معاملہ انتہائی سنگین ہے کیونکہ ہزاروں پاکستانی شہری ان حملوں میں اپنی جانیں گنوا چکے ہیں۔ پاکستان نے مطالبہ کیا ہے کہ عالمی برادری بھارت کی طرف سے دہشت گردوں کی پشت پناہی کا نوٹس لے اور اسے جواب دہ ٹھہرائے۔ اس کے علاوہ بھارت کے اندر اقلیتوں کے ساتھ ہونے والے ناروا سلوک کو انسانی حقوق کی بدترین خلاف ورزی قرار دیا گیا ہے۔ پاکستان کا موقف ہے کہ جب تک ریاستیں دہشت گردی کو سیاسی ہتھیار کے طور پر استعمال کریں گی، خطے میں پائیدار امن ممکن نہیں ہے۔ اور وفاقی آئینی عدالت نے اسلام قبول کرنے والی خاتون عائشہ کے کیس میں ایک تاریخی فیصلہ سناتے ہوئے انہیں اپنی مرضی سے زندگی گزارنے کی اجازت دے دی ہے۔ عدالت نے عائشہ کے والدین کی جانب سے دائر کردہ اس درخواست کو خارج کر دیا ہے جس میں مطالبہ کیا گیا تھا کہ انہیں والدین کے حوالے کیا جائے۔ دوران سماعت عدالت نے واضح کیا ہے کہ عائشہ ایک بالغ شہری ہے اور انہیں آئین کے تحت اپنی زندگی کے فیصلے خود کرنے کا پورا حق حاصل ہے۔ عائشہ نے عدالت میں اپنا بیان ریکارڈ کرواتے ہوئے کہا ہے کہ انہوں نے اپنی مرضی سے اسلام قبول کیا ہے اور وہ کسی کے دباؤ میں نہیں رہنا چاہتی۔ عدالت نے ان کی خواہش کو مد نظر رکھتے ہوئے انہیں مکمل تحفظ فراہم کرنے کی بھی ہدایت کی ہے۔ قانونی ماہرین اس فیصلے کو انسانی حقوق اور شخصی آزادی کی جیت قرار دے رہے ہیں۔ عدالت نے پولیس کو بھی ہدایت دی ہے کہ خاتون کی سیکیورٹی کو یقینی بنایا جائے تاکہ انہیں کسی بھی قسم کی ہراسانی کا سامنا نہ کرنا پڑے۔ برطانوی میڈیا میں اس وقت خلبلی مچ گئی ہے جب ایک ریڈیو اسٹیشن نے اچانک کنگ چارلز کی موت کی جھوٹی خبر نشر کر دی ہے۔ یہ حیران کن واقعہ اس وقت پیش آیا جب شاہ چارلز اور ملکہ کوملا شمالی آئرلینڈ کے سرکاری دورے پر موجود تھے۔ ریڈیو پر اچانک اس اعلان نے نہ صرف برطانوی عوام بلکہ پوری دنیا کو حیرت زدہ کر دیا۔ اگرچہ یہ محض ایک تکنیکی غلطی تھی لیکن اس نے شاہی خاندان کے حوالے سے تشویش کی لہر دوڑا دی۔ سوشل میڈیا پر اس خبر کے وائرل ہوتے ہی ریڈیو انتظامیہ کو شدید تنقید کا سامنا کرنا پڑا۔ ماہرین کا کہنا ہے کہ حساس موضوعات پر ایسی غلطیاں میڈیا کی ساکھ کو متاثر کرتی ہیں۔ اس خبر کے فوری بعد ریڈیو اسٹیشن نے وضاحت جاری کی کہ شاہ چارلز بالکل خیریت سے ہیں اور وہ اپنے دورے کی مصروفیات میں مصروف ہیں۔ اس واقعے نے ایک بار پھر خبروں کی تصدیق کی اہمیت کو اجاگر کر دیا ہے۔